presented by Uma Music Films. नगरिया से ले सैया कहला कि ना चाही कपड़ा रुपैया थावे नगरिया से ले सैया गाड़ी बुलाना पहिले दिन के गाड़ी बुलाना पहिले दिन के ले ले मेला से राजा कई दिन से जीव करे कुछ खाती ले तबे ठानी अनिल जोहरी लाके करे परेशानी जिद करे कुछ खाती ले तबे ठानी पिया अंदर नंबर ले ले राजा कई दिन से राजा कई दिन से ले ले मेला से झुनझुनवा जे कहीं के बड़ी परेशान खेले दूसरा से छीन के ले ले मेला से झुनझुनवा जे कहीं के रोता में नहकाए राजा कई दिन से। रिकॉर्डिंग स्टूडियो उमा म्यूजिक केसरी बाजार।